लड़की किए कनाब करे छ लोग के बता हो त दूगो त सोना ऐसन बुतरुए भेलैये हे यहाँ की बोलै छी गेलखिन ये त कोई फोनो केलखिन ये कोई पता ये कोई खबर ये अच्छा भौजी घोसबै छौ कथिन रुका अभी लगाबै छी भैया के रुका लगाबै छी अभी न तेल के रेल चलाई देबो अभी न हेलो हेलो हां भैया शिवचंद्र चौधरी ऑफिशियल अहो भौजी के भेलो छै जोड़े लाला नवा कोई ने छिया भैया फोनवा हो भौजी के भेलो छै दूगो लाला नवा कोई ने छिया भैया फोनवा हो एहो कोई ने छिया भैया फोनवा हो एगो के नाम मोना चुनमा रखलिया एगो के टूना टूनमा हो एगो के नाम मोना चुनमा रखलिया एगो के टूना टूनमा हो हलवा खाई भैया हमता हलवा खाई भैया एहो हलवा खाई भैया हमता हलवा खाई भैया भौजी के बेला हमता हलवा खाई भैया भौजी के बेला अगिला साला एकर बर्थडे मनई ह फोड़ी ह खूब बइलू नवा हो अगिला साला एकर